माणकुलांकडे मागता ताणी आपली कार्यावळ सुरू करची. आता हांगा सांस्कृतिक कार्यावळ आम्ही आमचे सूत्रसंचालन करपाक आयल्यात. बरे बरे, सूत्रसंचालन तुम्हीच करात शाण्या. पण तुम्ही जाणा आम्ही तुमच्याच शाळेची पहिलीची विद्यार्थी आणि आता जशी आम्ही इनामां वांटपाचे सुवाळ्याचे सूत्रसंचालन केले तसे फुडें केन्ना तरी तुम्ही व्हड जातली पळय तुम्ही येऊन करतली न्ही. बरें तर तुमची कार्यावळ सुरू करात आणि तुमकां सगळ्यांक खूब खूब मोग. टाटा. पडला ना मला काही याद ना 2 मिनिटासाठी ते मोबाईल आहे काढायला सांगा बाबा
दोन्ही जाय ना बरोबर फोटो व्हिडिओ हॅलो हॅलो
किरे बुडी कशी तुका येते मोठे दाट येते मोठे दाट येते बोल पटले दे पुरा पुरा खबर येलो साते सदी सदा किती झाले गो किती बेस्ट असता तू पळल्यार पोट फुटता तर असतलो असं किती तर पोट फुटता असता एक गे तुका हा मारिओ बाबा समजा बारीक खायचे आम्हाच खायला पोट गेली ते किती सुत्री तपोट आणि त्याची तोडावे तुमची जास्त की जुस्ता जुस तुमका ना बघ हाव बोललो म्हणजे बाबा आपल्या का हाय चल गो आम्ही या नुसते जागे बाते जागे नुसते जागे चालतंय का गेली बरे झाले चल आम्ही पुढे सरूया इष्टांनो जे तरेन मारिओ बाबान गोंयचो सोबीत सैनो पितारला तेच तरेन आमची जितीची बी बोलकी पंचायत पितारल्या आणि आता हीच एक पात्रां तुमच्या भेटेक येतली तो पोते तो रेते तो खारवी ती फुलकान आणि जायती येतली तुका मेळू आपल्या नात्यातल्या
फुला राजा पाहिजे को बारे मोठे फुला चांगली दोरी बाबा नाडला बेस्टा तू बेटा फुला फुला डोला तू बुरग्याशी गोयता बोरी देखीता सदा मिजाक वरता बेस्टा तू बेटा फुला डोला बुरग्याशी गोयता बोरी देखीता सदा मिजाक वरता शुंठी वडूबाई मकालायो जाय मोगरी वडूबाई मकालाया जाय आपोळी रोजा जयो आनी दाल्या जाय कसली वरगोबाई फुला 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 यांगो बाई सुगी सुगी फुला राजा पाहिजे को बारी मोठे फुला चांगली दोरी बाबा नाडला जरा हिरोया मोगा फ्रेंडोया फुला निने टोंगा फुला म्हणून देऊया शाला मी जाऊया माग्या कृती माग्या जरा हिरोया मोगा फ्रेंडोया फुला निने टोंगा फुला म्हणून देऊया शाला मी जाऊया माग्या कृती माग्या शुंठी वडूबाई मकालायो जाय मोगरी वडूबाई मकालाया जाय आपोळी रोजा जयो आनी दाल्या जाय कसली वरगोबाई Orindir खंय गेलो खंय गेलो ओरिंदीर खंय गेलो काय रिंदीर खंय गेलो म्हाका इल्लीशी सूर जाय आसली हय नात्रांक सांगना गुरू कशें तरी
सोड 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 सुरटी उंचांनी बाय लेडूच काढता पड लेडूच काढता पड माडारू माडारू चल चल माडारू रे माडारू पैसा खातीर रे ते रंग मेडारू काडू आटकोन बायान चोट्टा माडारू तो चोट्टा माडारू तो चोट्टा माडारू तो चोट्टा माडारू तो चोट्टा माडारू चालेल रे बाबले. ना गो बाबा हांव मम्मा बरोबर बाजारात वता बाजारात म्हणजे तू हय फाल्यां म्हजो वाडदीस म्हण म्हज्या आवडीचें नुस्तें हाडूंक हांव मम्मा बरोबर बाजारात वता मागीर म्हाका वास येतलो मुगो वास कित्याक येतलो तो मेरेन तूं हो नाच पळय नुस्तेकारांचो हारवी रे पूत मोठ्या शेतान सागोता दर्याचं पूत मोठ्या शेतान सांगता आम्ही खालवी रे नुस्तें पगोता तुफान वारे वादळी तुफान वारे वादळी ओ साडी नाचता आम्ही खालवी रे नुस्तें पगोता आम्ही खालवी रे
काठार चढले हुवाराचे पाणी हुवाराचे पाणी मेळघाटात चढले हुवाराचे पाणी बांधली काटाळी ओढली कांडणी बांधली काटाळी ओढली कांडणी बांगेरात भरले बांगडे पापलेटा बांगड्यात भरले बांगडे पापलेटा दर्याचो पूत मोठ्या शेतान सांगता दर्याचो पूत मोठ्या शेतान सांगता आम्ही करवी रे नुस्तें मागता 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 Mas
हाव सायबा पोलकडी वेचता ता मुशाला उन्हात भेटता म्हाका सायबा वाट दाखय म्हाका सायबा वाट कळना किती वाजता झाली वाट कोण ऐकून किती ऐकून अगो तुझं लग्न पाहुणं गो हे पोकाला पुरो ना झाल्या तर पोटात फूट बदलल्या ताज्या मामुडे झाल्या त्या खातीर सगळ्यांक मिळून काढला तो पळताल्या मा तुरु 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 ताल्या ताण तुझे ताण तुरु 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 ताल्या ताण तुझे ताण तुझे
ती कामेऱ्या, तो थोबोय, तो कुजने. सगळी जाणा माचेर येवंक रावला. आनी आतां तुमच्या मुखार येतात होडंगी बेताच्या नेहमीच गोंयकारां.
त्याने पुरायपणाने आपल्या शिखरांच्या विश्वात झोपून दिले. मुंबईच्या धावत्या काळातली धावती जीव मारिओ बाबा आकर्षित केले. त्या खोट बोललेली सेक्रेटरी फॉन्सेका, तो बंडलदास, तो मुन्न स्वामी, त्यांच्या या चित्रातली पात्रा खूप गाजली. तर ह्या मुंबईचे दर्शन तुमचे मुखार घेऊन येतात. दिल है मुश्किल जीना यहाँ, जरा हट के जरा बच के, ये है बॉम्बे मेरी जान. हो ही हा दिल है मुश्किल जीना यहाँ, जरा हट के जरा बच के, ये है बॉम्बे मेरी जान. मिलता है यहाँ सब कुछ, एक मिलता नहीं दिल. कहीं बिल्डिंग, कहीं ड्रामे, कहीं मोटर, कहीं मिलता है यहाँ सब कुछ, एक मिलता नहीं दिल. इंसान का नहीं कहीं नाम निशान, जरा हट के जरा बच के, ये है बॉम्बे मेरी जान. मुश्किल जीना यहाँ, जरा हट के जरा बच के, ये है बॉम्बे मेरी जान. कहीं सट्टा, कहीं पत्ता, कहीं चोरी, कहीं रेस, कहीं डाका, कहीं फाका, कहीं ठोकर, कहीं ठेस. कहीं सट्टा, कहीं पत्ता, कहीं चोरी, कहीं रेस, कहीं डाका, कहीं फाका, कहीं ठोकर, कहीं ठेस. बेकारों के हैं कई काम यहाँ, जरा हट के जरा बच के, ये है बॉम्बे मेरी जान. है दिल है मुश्किल जीना यहाँ, जरा हट के जरा बच के, ये है बॉम्बे मेरी जान. बेघर को आवारा यहाँ कहते हंस हंस, खुद काटे गले सबके, कहे इसको बिजनेस. बेघर को आवारा यहाँ कहते हंस हंस, खुद काटे गले सबके, कहे इसको बिजनेस. एक चीज कहे कई नाम यहाँ, जरा हट के जरा बच के, ये है बॉम्बे मेरी जान. दिल है मुश्किल जीना यहाँ, जरा हट के जरा बच के, ये है बॉम्बे मेरी जान. पूरा दुनिया
हंस के ये है बॉम्बे मेरी जान Hello, hi. Hello, how do you do? I'm fine, thank you. Thank you. Okay, we are going. I'm from Jewish Mario Miranda. Me too. There was tattoo for Plaza Royale. अगो ते मारिओ बाबाने नाव बेटा Now, I will start that. Hello, you. How do you know what Mario Baba? Mario Miranda is world famous also. Abba, world famous. म्हणले रे Let us just open bubble. होई अगो तू हांगा आसा तुका थंय टीचर सोदता किते म्हणले रे फोडणार न्हू इतले वेळ आमकां फोड मारताले हांव फॉरेनर नासले तरी मारिओ बाबा विशीं कांयच फोट मारूंक ना हय मारिओ बाबा जे तरेन गोंयचे भारतीय समाज जीवन शिकवायला तशेंच संवसारांतले जायत्या देशांतले समाज जीवन रंगयला पोर्तुगाल अमेरिका फ्रान्स जर्मनी युगोस्लाविया स्वीडन ऑस्ट्रिया सिंगापूर सारख्या देशांनी प्रदर्शनां दवरून लोकांची नोकऱ्यो मेळयल्या अमेरिका त्या सरकारान तर नाका मान आपयले त्याक लागोन मारिओ बाबाले नजरेंतल्यान ताणी ताच्या देशाचें चित्र उबें करचें म्हण मागीर कितें ताच्या चित्रांनी आमकां युरोप अमेरिका आनी आशिया देशाचें सोबीत दर्शन घडटा चलात तर तुमकां दाखयता तांची एक झलक Se quiseres casar, ah meu amor, ponte comigo. Dígale se yo quero casar contigo. Dígale se ela está comigo. Se quiseres casar, ah meu amor, ponte comigo. Dígale se eu quero casar contigo. Dígale se ela está comigo. Os olhos de Maria Anitta são verdes como limão. Os olhos de Maria Anitta são verdes como limão. Ai sim, Margarita, ai sim, ai não, Margarita, não. Ai sim, Margarita, ai sim, ai não, Margarita, não. Os olhos de Conceição são verdes como carvão. Os olhos de Conceição são pretos como carvão. Ai sim, Conceição, ai sim, ai não, Conceição, ai não. Ai sim, Conceição, ai sim, ai não, Conceição, ai não. Deixas passar esta linda brincadeira. Vamos todos já bailar, ah, meninas da mareira. Deixas passar esta linda brincadeira. Vamos todos
ये मात सामके सकाळी गोयकर आमच्या भावबोट आमच्या एकवट खूप होताना त्यांच्या चित्रांनी ते दिसून येताले पण रामायणे ती मुलगी घेऊन गेली हो सगळं आम्ही सांगपाचे अगोयात ग आईली तुझी असली घातली आम्ही तयारी करताली कसली नाटक करपाची ना होय होय लोक ना आगो पण फुडें कितें कार्यक्रम आहा ते सांगून वतात मुगो हांगचे सण परबो हे लोकजिणेचे मुखेला होय बाबा पुराय मत स्पश्ट म्हणटाना त्यो सण परबो लोकनाच आमच्या जिवाक थाकाय दितात आनी ह्या परबो संस्काराची सोबितकाय मायो बाबान आपल्या कॅनवसार बारकायेन विचारला आमच्या खोस्तेची तुमच्या सांगातान घालून येतात ही भुरगी check this.
असताना